ये नज़ारा केंद्रीय जेल रायपुर के, अउ तैयारी हे कोलर क्रांतिकारी के रिहाई के, अउ स्वागत में ठाड़े हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन। आरती सजे हे, फूल माला ले लैस ये सब्बो लोगन अपन क्रांतिकारी भाई मन के अगोरा करत हे, जेमन जेल ले छूटिस। बाजा गाजा ढोल पतासा अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तिरंगिया ध्वजा। छत्तीसगढ़ महतारी के पौरी परत ये क्रांतिकारी मन शपथ लेवत हे कि अब छत्तीसगढ़ म कोनो मजदूर के हक नइ मारे जाही, कोनो महतारी बहिनी के असमत नइ लूटे जाही, काबर कि रखवार ओकर भाई मन हे, छत्तीसगढ़िया मन हे। अभनपुर के कोलर म पार्ले जी अउ ब्रिटानिया के बिस्कुट फैक्ट्री म लगातार होवत शोषण के खिलाफ 2016 म एक जबर आंदोलन होय रहिस हे, जेला कोलर क्रांति के नाम दे गे रहिस हे। ये मामला म कई सेनानी मन 6-6 महीना जेल काटिन अउ ये दरी एक बार फेर 18 सेनानी जेल में भितरा दे गिस। जेन तरह ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन प्रदेश के माटी के रखवारी, अपन अस्मिता अउ आत्मसम्मान बर जेल ला सम्मान यात्रा बना हे, ओला देखत हुए छत्तीसगढ़िया नौजवान मन के छाती में क्रांति के आगी धधकत हे। काबर कि लगातार परदेसियावाद अउ शोषण के खिलाफ छत्तीसगढ़िया क्रांति सेना आवाज मुखर करत हे। अब ये कारवां म लाखों लोगन शामिल हो चुके हे अउ अपन प्रदेश ला परदेसिया आतंक ले बचाए के किरिया खात हे अउ यही किरिया के तहत जेल यात्रा घलो करत हे अउ ये जेल यात्रा अब एक स्वाभिमान यात्रा के रूप ले चुके हे। कोलर के क्रांतिकारी मन ला जेल ले निकलते साथ महतारी मूर्ति मेर ला के पौरी परे गिस। येकर बाद ये स्वाभिमान यात्रा वीर नारायण सिंह चौक ले होवत हुए लाखे नगर पहुंचिस अउ इहां एक सभा करके एकर समापन होइस। रायपुर के सेंट्रल जेल में हमर 15 भाई आज रिहाई होके आए हे अउ ये 15 भाई अपन हक अधिकार बर लड़ के बधाई, धन्यवाद। आप जानत हव, हक अधिकार की बात करइया मात्र एक संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़ में, जो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। देखो संगवारी हो, ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जवान सेनानी मन ला हमर महापुरुष राजधानी के जयस्तंभ चौक, जिहां ले शुरू होय रहिस हवय क्रांति, अउ इही जगह म आज ये क्रांतिकारी मन हमर वीर शहीद वीर नारायण सिंह के पौरी परिन अउ आशीष लीन अपन छत्तीसगढ़ के अस्मिता अउ सम्मान के रक्षा बर, प्रण दीन अपन बहिनी महतारी मन के आत्मसम्मान के रक्षा बर। कोलर क्रांति इतिहास म एक जबर क्रांति के रूप म दर्ज हे, काबर कि लगातार जउन तरीका ले परदेसियावाद छत्तीसगढ़ म हावी होवत जात हे, ओकर मुंह तोड़ जवाब दे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन कमर कस चुके हे। लाखे नगर म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पश्चिम कार्यालय स्थित भवन म सब्बो क्रांतिकारी बैठिन अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी, मुखिया अउ सेनानी भाई बहिनी मन इहां बैठ के चिंतन करिस। ये बेरा सब्बो भाई मन ला राखी पहिना के सम्मान करे गिस। बहिनी मन एक प्रण ले रिहिन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन एक प्रण ले रिहिन कि जब तक हमर कोलर क्रांतिकारी मन जेल ले छूट के नइ आही, तब तक अपन हथेरी में राखी नइ पहिनन। अउ आज सब्बो झन मिल के राखी पहिनिन अउ राखी घलो मनाइन। ये बेरा बड़ भावुक करने वाला घलो रहिसे, काबर कि ये बेरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनाध्यक्ष सहित सब्बो सेनानी मन राखी पहिनिन अउ ये जताइन कि ओकर मन के दुख म, क्रांतिकारी मन के दुख म, ओकर जेल जाए के पीड़ा म ओमन घलो अपन हथेरी में राखी नइ बांधे रहिन। अउ आज जब सब्बो सेनानी निकल के आगे हवय, त ये खुशी म ओमन राखी मनाइन। छत्तीसगढ़िया जनमानस के छाती म लगातार एक सवाल गोहार करथे कि आखिर जेल काबर? अइसे का हे जेकर बर जेल भेजे जाथे? जेल काबर अमराए जाथे? जेल ये क्रांतिकारी मन ला काबर ओइलाए जाथे? आप मन ला बता दन, कि लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना मजदूर मन के हक अधिकार बर लड़ाई लड़त हे। कोलर म जौन बिस्कुट फैक्ट्री हे, उहाँ लगातार मजदूर भाई बहिनी मन के शोषण करे जात रहिस हवय। अउ ये शोषण के खिलाफ जबर गोहार छत्तीसगढ़िया क्रांति सेना करिस अउ ससम्मान ओकर मन के काम म वापसी कराइस। प्रदेशवाद छत्तीसगढ़।